सबन के जोहार मोर एक ठो नया ब्लॉग में। और আজি शुक्रवार और मैं आज घर जाता हूँ। हमरे के गांव में करम पर्व मनाई जाते हमरे मन, तो सेकार ड्यूटी से छुट्टी लेके जात हो घर करम पूजा देखे, करम पर्व मनाए के लिए। और हमरे के जाति के हमर जात के हम के कल्चर लगे कि हमरे के करम पर्व मनाए के लगी, तो सेकार ले मैं जात हो घर करम पर्व मनाए के लिए। और एखन मैं बालीपाड़ा स्टेशन में हो, बालीपाड़ा स्टेशन ट्रेन नहीं आए है, तो ट्रेन एखन रंगापाड़ा पाई, तो रंगापाड़ा से ओकर पीछे बालीपाड़ा। और एक ठो बात बताबो, आज कितना बच्चा हो गए ये बालीपाड़ा स्टेशन टा 1895 में शुरू हुई रहा है, तो एखन कितना बच्चा हो गए, एखन 25 डूब गए, 2025 डूब गए। तो गाइन लेवा कितना बछर होते है ये स्टेशन टा शुरू हो और कितना बछर होते है। और आज के बहुत गरम, माने इतना गरम देते कि मोर वीडियो बना तो मोर यूट्यूब मोर वीडियो रिकॉर्ड नहीं होते, गरम हो जाते मोर मोबाइल टा। तो सब बन के मैं तोहरे के देखाबो कि एखन बालीपाड़ा से गोहपुर के जर्नी के कम होल, तो नहीं के मैं नज़ारा गिला देखाबो। तो मोर वीडियोटा के तुम देखते रहबा और देखे के आगे लाइक शेयर करबा जरूर और कमेंट करबा। तो चलो फिर तुमने के मैं गोहपुर बालीपाड़ा से गोहपुर के सफ़र के नज़ारा देखाबो। तो फाइनली मैं घर आए पालो और जोहार हमरे के काम करे के स्टार्ट करो थी। एखन आरो बोर्डलाइन में करम पतक जाती, तो आज हमर काम स्टार्ट हुई। तो हमरे के करम के डेकोरेशन के लोकेशन हो है तुमने के मैं देखा थी। तो चलो फिर हमर डेकोरेशन देखा भाई। तो हमर इतना पूरा बना के नहीं हो है, काम के चालू है, आज खत्म हो जाए। हमारे এটা मेन गेट हमार एंट्री, यहाँ से हमार नाथनी के लिए एंट्री होबेन और जेनटा हमार चीफ गेस्ट आई उसमें भी हमार गेस्ट से एंट्री होबेन। तो भीतरे के देखा थी और आखड़ा कैसन लागत है तुम मन देखो था। तो हमरे के एखन झंडा उठे जाती, हमरे के जेठू आदिवासी गमछा हमें ओटा के झंडा हिसाब में बनाई के उठा थी। तो तोहरे मन के देखा थी हमरे के प्रचार है जोनटा हमरे के स्टार्टिंग बिंदी चला थे। সেটাকে মিলালে লাহে লাহে টানবা নিচে টানবি, একটাকে ধার ওটাকে ধার এটাকে লাহে লাহে টান। এই রসুপুরি রসুপুরি দেখ हो जाए। हाँ हो। तो जल्दी नहीं वाला है। डबल दिबल कर दिले। भीम जाहे। हाय ठीक है। तो हमरे के झंडा उठे काम खत्म होलक और बाकी काम कैसे चलत है मैं तोहरे मन के देखा तो। और औरे मन देखो तो हमरे के करम के काम टा जितना टा बाकी रहे उगला के करते है हमें। और हमरे के जे अखड़ा के भीतर अलग कादो कादो हो जाए। हमरे के जे प्रेसिडेंट हमरे के सुधीर बालू भरा थे और हमरे के दिए जे हमारे यूथ के मेंबर मान स्टीपान हमरे के सुजीत और एदिके हमारे अखड़ा तैयार होते है। जे काम करो थे हाय बोल दे, हाय बोल दे, हाय हाय गाइस। ए जे इगला हमर सात गुतनी गला लागेन हो इसका खातिर। हां इसका हेरी कर देबा। हाय बोल दो, हाय जोहार बोल दे नबो। ओ जो लाजाते ओ हाफ पेन लगा है लाजाय होते। तो करम के किरकम लागत है खबर वाला बता दो। एकदम ভাল लागत है, एकदम ভাল लागत है। करम कर काम किरकम किरकम लागत है। ए इतना मजा लागत है बोल के ना, लेकिन बरखंड नहीं देबो लागे, बरखंड देले दुख लागी ना है ने। तो देखो तो हमरे के बरखन आई गेले अलपटा कोनो बात नहीं, आशीर्वाद दे है हमरे के। तो हमरे के सात गुतनी गेला जे आखड़ा के तैयारी करत है केखन तक ले तैयार हो जाई। अखने हो जाई बेसी देर ना लगी, लिसा लुसी करक बाकी है उसले तो रेडी करते हैं। तो तुनी कमेंट करबा कैसन लगल हमें के आखड़ा के देख देख के। बाकी डेकोरेशन बाकी करे के लिए बाकी है उदगे भी करते हैं उदगे तुनी के मैं देखा थी। हमरे के हिया में जोनटा माझे के हेरीटा के बना थे हमरे के इसमें आखड़ा के माझे के टाके बना थे। ओए हाय बोल देबा। हाय हाय सब हमर भाई बहन भाई दादा के लगन हेरी बना थे। तो इसके तुनी के पीछे देखाबो कैसन बना है कैसन लागल तुनी कमेंट करबा। एटा हमर के भाई बता दे करम कर किरकम लागत है। देख के तो एकदम भाले लगा था, खाली बरखंडा ना हले बेसी भाल। और हमरा के भाई कैमरा इन है तो फोटो डुबई। तो चलो फिर काम टा कर लेबे आगे। मोके ऐसा नहीं हैंडसम बोल लगा हमर भाई, तुनी हैंडसम हा मैं हैंडसम हो कि नहीं तुनी मोके कमेंट करबा दे। और हमरे के এই যে এখন करम के आखड़ाटाके लिसालुसी करत हेन सात गुतनी गिला सुंदरी सुंदरी है सबे रकम सुंदरी सुंदरी है एक हमरे के ओ करम राजा बोले खाना खा गया है की खाए। ओ करम राजा कोला कल सोल then निकी ओटाके खाई जाए है। और हमर देख लो मजा देखाते एखान दे इसमें लिसत हेन जे किरकम लागत है लिसेक बता दो। और इनवाइट कर दो, इनवाइट कर दो सबके welcome जाना थी। हमारे यहाँ आज करम है गोपुर बड़लाइन में सबे आबा। हाय गाइस हमर चढ़ेंगे फटी एकला देख लो है। ओए बोल दे साड़ी पिनक पर। हाय गाइस नाचे का आज सांझे नाचे का जबा के आहा। हां तुनी नहीं बोलबा, नहीं बोलबा ओ लाजाय होत इसमें लाजाय होत हमर हेरी गला छोटो छोटो छुआ गला। फ्रेंड्स फाइनली हमर डेकोरेशन पूरा हो गेलक। तो एखन जस्ट सांझे नाचे के इंतजार है और बारिश नहीं आले होलक, नाहले बारिश आए होले पूरा माने प्लेन चपट हो जाए। कितना शौचालय है और किरकम स्विच के डेकोरेशन कर रही तो उगला के सब पानी फेर जाए के कि। भादो हो गए से एकदम नाचे के कोनो इंटरेस्ट नहीं है। 11-12 बजे के पीछे एक बरखन आले भी ভাল লাগি। तो तोहरे मान के मैं देखाबो। तो ये हमर इटा एंट्रेंस गेट ढुके केर, तो तोहरे मान के मैं दिखाते जाता हूँ। तोर झलर मलर गोरी तोर झलर मलर का दो आ तो हमरे मान ये जो देखो था तोरे मान हमरे के कारम के डेकोरेशन के लोकेशन है, तो नहीं कमेंट करवा। फोटो नहीं लगा, फोटो रख नहीं आइन है, नहीं बना दिया अनेक जगह से कर। तो एदिके से कैसन लागत है तोहरे मन के हमर डेकोरेशन कमेंट करबा और लाइक शेयर करबा जरूर। और ई बटे भी अलप डेकोरेशन कराला है, तोहरे मन के मैं माझे के हिरी देखा था। और इठू लगे हमरे के आखड़ा के मेन जगहटा जहाँ में हमरे के करम डायर हमें हमरे मन इजगा में लगाबोई। और क्या डेकोरेशन गिला देखो कैसन है। और ये बटे चीफ गेस्ट गिला पड़बेन। तोहरे मान के मैं देखा हो कैसन हमर डेकोरेशन कराल जा है। तो अगर ভাল लगी होले तुनी कमेंट करबा, लाइक करबा, शेयर करबा और सब्सक्राइब करबा मोर चैनल के। तो तोहरे मान के मैं सांझ के बेरा नाचे वीडियो देखाबो। तो एखान के वीडियो मैं यही यहाँ अंत करो थी। Bye bye.